तो एम इन्ना हापामुनी पद्दा नू बरचका रअदम, घाघरा गुमला नू। ई मइय्याँ पिंकी नामे हिके, इदी गही 7 दिन गही उपास तोड़ा गे बरचका रअदम। तो एंग्है इदा आदिवासी प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही उपाध्यक्ष अनिता उराँव और नम्है संरक्षक बिरसू बाबस हिकदस और अध्यक्ष सुखू उराँव और इन्ना ढिढोरिन ती चपकन ती राजमुनी ईर गही होरमर गही अगुवाई ती इन्ना ई मइय्याँ साथ चिआ गे बरचका रअदम। तो एकासे अक्कुन एम चाला नू काला रअदम, तो एम थोड़ा सा बात करूँ कि बिरसू बाबा, नाम चाला नू कालदत, ई पद्दन ता एका संदेश चिआ बेद्दत? पद्दा नू मद एन्ने रई कि इसन चाला गही जागृति जब 2000 साल पहले रहचा, आ जागृति अक्कुन मुंजुरकी केरकी रई, औंगे ना चाला गही जागृति इया ई पद्दा नू चिअना रई। बहुत बढ़िया इस्ता नैगर पुजरार एमन सपोर्ट नना लगनर, आर गही भावना रई बहुत सुंदर कि चाला गही जे जागृति रई अदिन जगाबअना रई। एन्ने लेखा ईर गही विचार रई, हालांकि ईर गही अगुवाई नना गे ने हूँ मल्लर, अन्ने चलते एमा गे अगुवाई नना गे बरना मंजा केरा, एन्ने चलते एम अगुवाई नना बरचका रअदम। और बहुत खुशी की कत्था एन बआ बअदन कि एन धोती गुट्ठी मल नंजका रहचकन, लेकिन इन्ना धोती नंजकन। देख, जय सरना। जय सरना। लड्डू तुपचकादर, अंदर नंजकादर। ओए, तेरी झूठो को वीडियो कमतादर एंगन। बरा लगदम, बरा लगदम, चाला आयो निंगन मेरा गे, निंगन मेता गे, बरा बरा लगदम। बरा।